ख़ैरपुर पुलिस अहम कारवाई करे मोटरसाइकिल चोरी कंदड़ गैंग जा नव जवाबदार गिरफ़्तार करे संदसि कब्ज़े मां पंद्रहं मोटरसाइकिलियूं चार टी टी पिस्टल ऐं ॿ मास्टर चाबियूं हथु करे वरितियूं एस एस न्यूज़ जे रिपोर्टर मौसन भट्टी मुजिब एस एस पी ख़ैरपुर मीर रोहल ख़ान प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त गिरफ़्तार जवाबदारनि में जबार शेख नजमुद्दीन विरोही जावेद शर अख़्तर मंगी अकमल हाली पोठो ज़ाकिर मला जाफ़र शाह शकील उॾण अब्दुल रहमान ॿोड़ो ऐं ॿिया बि शामिल आहिनि जवाबदार ख़ैर पुर मां मोटर साइकिलूं चोरी ऐं फुर करे ॿियनि शहरनि में विकिणो कंदा हुआ हुननि ॾोह जो एतिरा बि कयो आहे एस एस पी मूजिब जवाबदारनि जी अञा वधीक गेंग आहे ختم ख़तमु करण लाइ कमु करे रहिया आहियूं नाज़रीन वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो एस एस न्यूज़ वेब चैनल असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब विसारींदा